राजभाषा के दर्जा मिल जही अउ राजकाज में कहूँ छत्तीसगढ़ी ह चालू हो जही, त का छत्तीसगढ़िया मन के दिन बदल जही का? निश्चित ही बदल जही, मोला पूरा विश्वास हे। काबर कि जउन भाषा में हमन आचार विचार प्रेषित करत हेवन एक दूसर ला, वो भाषा में कहूँ हमर ब्यूरोक्रेट्स मन बूता करे के शुरू कर दिस। जब राजकाज के भाखा बन जाहे छत्तीसगढ़ी ह, त निश्चित ही आम छत्तीसगढ़िया जेन गांव ले बिचारा ह अपन पनही ला मूड़ में रख के घलो नदिया नहाक के आवत हे, अपन झोला में सुक्खा रोटी ला धर के घड़ी चौक के गार्डन में तीर में बइठ के चटनी संग खावत हे, अउ वो कहूँ कलेक्ट्रेट में जाही अउ कलेक्टर ओला किही, "या बिसरू, आव, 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 स्वागत हे तोर, का हाल चाल, बने बने हस, का समस्या हे तोर, बता तो।" अइसे कही त कइसे छाती नइ तनही गा? कइसे नइ तनही ददा? त मैं तो अपील करत हंव ये मंच ले, साय जी, पैलगी ददा तोर, हमर विष्णुदेव साय जी, मुख्यमंत्री जी, आप राजकाज के भाखा छत्तीसगढ़ी ला बनावव ददा हो, बिल्कुल बनावव। नौकरशाह हे, ओमन ये भाषा ला जानय, सीखय, अउ उही भाषा में अपन जनता से संवाद करय। कतेक जोरदार लगही गा, कतेक एकदम महामा हो जही गो गऊ, शानदार गा। करके देखव एक घांव गा, मैं व्यक्तिगत निवेदन करत हंव गा, ये प्रदेश के मनखे मन ह एकदम मड़िया घोलंड के पांव पर पर के तुंहर जय जयकार करही ददा। कर तो दव एक बार गा, छत्तीसगढ़ी ला राजकाज के भाखा बना दव ददा, बना दव।